बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू नाज़रीन, उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे और आपकी ज़िंदगी अच्छी गुजरी होगी। आज है 23 सितंबर, साल है 2021। बड़ी खबर, बड़ा धमाका, वो खबर आ गई जो किसी के वहम गुमान में भी नहीं थी। एंकर कामरान शाहिद ने एक बड़ा इंकशाफ किया है। उस इंकशाफ की हकीकत क्या है, उनकी जो खबर है वो किसी के वहम गुमान में भी नहीं थी, लेकिन उन्होंने वो खबर दी है। उस खबर की असल हकीकत क्या है मुकम्मल कहानी आपके साथ वीडियो में डिस्कस की जाएगी। लेकिन डिस्कस करने से पहले, आगे बढ़ने से पहले, अगर आपको ये वीडियो चैनल अच्छा लगता है तो वीडियो को लाइक कीजिएगा, चैनल सब्सक्राइब कीजिएगा, साल के नोटिफिकेशन बेल दबाइएगा ताकि जो आने वाले वीडियोस हैं आप उनको मिस न कर सकें। कल पाकिस्तान के सीनियर एंकर, सहाफ़ी, जर्नलिस्ट कामरान शाहिद ने अपने जो दुनिया न्यूज़ के ऊपर वो प्रोग्राम करते हैं, उसमें उन्होंने इंकशाफ किया कि पाकिस्तान तहरीके इंसाफ के तकरीबन 20 अरकान जो हैं, जो कि हुकूमती अरकान हैं, उसमें हुकूमती अरकान से मुराद जो भी हुकूमत में है, इमरान खान साहब के इत्तेहादी भी हो सकते हैं, इमरान खान साहब की पार्टी में जो बंदे हैं वो हो सकते हैं। उन्होंने हुकूमती अरकान कहा। वो कहते हैं कि 20 अरकान असम्बली जो हैं वो इस टाइम नवाज शरीफ के साथ राब्ते में हैं, और वो नवाज शरीफ से राब्ते में इस वजह से हैं क्योंकि वो नवाज शरीफ को ज्वाइन करना चाहते हैं। उन्होंने कहा कि लंदन से ये बड़ी खबर आई है कि तहरीक इंसाफ के हुकूमती अरकान के 20 रुकन जो हैं, 20 अरकान जो हैं वो इस टाइम नवाज शरीफ से राब्ते में हैं। अब ये एक ऐसी खबर है जो कि किसी के वहम गुमान में न थी, लेकिन कामरान शाहिद ने यह खबर ब्रेक की। क्या 20 अरकान जो हैं वो इस टाइम नवाज शरीफ से राब्ते में हैं? इसका जवाब है जी हाँ। अब आप हैरान होंगे कि 20 अरकान नवाज शरीफ से किस तरह राब्ते में हैं। जो कामरान शाहिद है उन्होंने कहा 20, मैं कहता हूँ कि पूरी की पूरी तहरीक इंसाफ इस टाइम नवाज शरीफ से राब्ते में है। किस तरह है वो मैं आपको बताता हूँ। तहरीक इंसाफ का हर हुकूमती रुकन इस टाइम नवाज शरीफ से राब्ते में है और कह रहा है कि मियाँ नवाज शरीफ साहब लंदन से पाकिस्तान लौटें और हमारा जो पैसा जो कि आपने चोरी किया है और जो आपके ऊपर अदालतों में केस चल रहे हैं वो यहाँ पर आकर भुगतें। कामरान शाहिद ने ये जो खबर दी है, देखें, इस खबर को देखकर मुझे एक दफ़ा हंसी भी आ रही है, मुझे यहाँ पर शर्मिंदगी भी होती है कि देखें हमारे जो सीनियर एंकर हैं, जो कि सीनियर जर्नलिस्ट हैं, वो किस तरह की खबरें फैलाते हैं। आपको याद होगा कि जब धरना चल रहा था, इमरान खान साहब का धरना हो रहा था, और ये जो इमरान खान साहब के अगेंस्ट धरना हो रहा था, तो उस टाइम सुहेल वड़ैच ने और डॉक्टर शाह मसूद ने और इस तरह के जो एंकर्स थे उन्होंने खबरें फैलाई थी कि तहरीक इंसाफ के 50 से ज़्यादा रुकने असम्बली जो हैं, और वहाँ पर जो लंदन के जर्नलिस्ट थे उन्होंने बाकायदा तौर पर सड़कों पर खड़े होकर कहा था कि यहाँ पर नवाज शरीफ से लंदन में आकर तहरीक इंसाफ के बहुत ज़्यादा जो सीनियर अरकान हैं वो मुलाकातें कर रहे हैं, वो नवाज शरीफ के साथ नवाज शरीफ की पार्टी का हिस्सा बनने जा रहे हैं। और जब जहांगीर खान तरीन की बात आई तो इन एंकर्स ने ये खबरें इस तरह फैलाई कि नवाज शरीफ के साथ जहांगीर खान तरीन मिल जाएंगे, इमरान खान साहब की हुकूमत को बड़ा खतरा है। देखें प्यारे पाकिस्तानियों, ये जितने भी एंकर्स इस तरह की खबरें फैला रहे हैं, तहरीक इंसाफ का कोई भी रुकन मुस्लिम लीग नून को ज्वाइन नहीं करने जा रहा, चाहे वो सीनियर हो, जूनियर हो, किसी किस्म की कोई इस खबर में सदाकत नहीं है। दूसरी बात मैं यहाँ पर आपको बताना चाहता हूँ कि पाकिस्तान के वज़ीर इत्तलात फवाद चौधरी ने और ये जो इमरान खान साहब की काबीना है, इन्होंने मिलकर जो तजवीज़ पेश की थी PMDA की कि वो कवानीन लाए जाएं कि जब कोई बंदा इस तरह की फेक न्यूज़ फैलाए तो उसके ऊपर 20 से 25 करोड़ पे जुर्माना होना चाहिए। तो उस टाइम कामरान शाहिद समेत
ان کے جتنے بھی صحافی برادران ہیں انہوں نے پارلیمنٹ کے باہر احتجاج کیا تھا کہ ہم اس کالے قانون کو بننے نہیں دیں گے، یہ ہمارے خلاف سراسر سازش ہے۔ کیا یہ لوگ سازشیں نہیں کر رہے؟ اچھا، یہ بات یہاں تک نہیں رکتی، یہاں پر انہوں نے گرین پاسپورٹ کا بھی ذکر کیا ہے کامران شاہد نے۔ کامران شاہد صاحب، آپ سے میں یہ پوچھنا چاہتا ہوں کہ نواز شریف نے کس دن پاکستان کے گرین پاسپورٹ کی عزت کی بات کی؟ پہلا پوائنٹ میرا یہ۔ دوسرا پوائنٹ یہ کہ نواز شریف کے دور حکومت میں پاکستان کے پاسپورٹ کی ویلیو کیا تھی؟ تیسرے نمبر پر پوائنٹ یہ کہ نواز شریف کے ساتھ جو 20 بندے آپ کہتے ہیں کہ رابطے میں ہیں، یہ خبر بریک آپ نے کس کے کہنے کے اوپر کی؟ چوتھے سوال میرا یہ کہ آپ اس 20 جو بندے آپ کی نظر میں ہیں ان کا نام ڈسکلوز کر دیں، کوئی اتھینٹک سورس بتائیں کہ یہ خبر کدھر سے چل کر آئی ہے۔ اچھا، میں جب یہ خبر میں نے پڑھی ہے، میں نے بعد میں کامران شاہد کا پروگرام بھی دیکھا، تو اس میں جو کچھ چاہ رہا تھا وہ ایک سائٹ کے اوپر رکھتے ہیں، وہ آگے چل کر ڈسکس کرتا ہوں۔ تو یہاں پر جو سوشل میڈیا پر کچھ جو کہ لوگ اپنا تبصرہ و تجزیہ پیش کرتے ہیں، تو اس میں لوگ لکھ رہے تھے کہ کامران شاہد کی کوئی ریٹنگ گر گئی ہے، شاید اس وجہ سے کامران شاہد اس طرح کے پروگرام کر رہے ہیں۔ دیکھیں، میں کامران شاہد کو اتنا تو نہیں دیکھتا، میں کامران شاہد کو اتنا نہیں سنتا، کیونکہ کامران شاہد جو ہیں وہ اکثر اپنے پروگرام میں یہ کرتے ہیں کہ 2 بندوں کو بلا دیتے ہیں یا کبھی 3 بندوں کو بلا لیتے ہیں، تو ان کو بلا کر وہ آپس میں لڑ رہے ہوتے ہیں۔ کامران شاہد جو ہوتے ہیں وہ اپنا ہی تبصرہ پیش کر رہے ہوتے ہیں۔ تو جو ٹاک شوز ہوتے ہیں جن میں اکثر لڑائیاں ہو رہی ہوتی ہیں وہ میں اوائڈ کرتا ہوں، اور میں آپ سے بھی ریکویسٹ کرتا ہوں کہ آپ اس طرح کی شو اوائڈ کیا کریں، کسی ایسے صحافی کو سنا کریں۔ آپ کو آپ کی اپنی مرضی کے اوپر چھوڑتا ہوں، میں یہ نہیں کہتا کہ آپ ڈاکٹر شاہد کو سنیں، میں یہ نہیں کہتا کہ آپ ہارون الرشید کو سنیں، میں یہ نہیں کہتا کہ آپ نجم سیٹھی کو سنیں۔ جس کا آپ کو پروگرام اچھا لگے اس پروگرام کو دیکھیں، لیکن وہ صحافی دیکھیں، ایک وہ ایسا تجزیہ نگار دیکھیں جو کہ آپ تک تحریک انصاف کی، مسلم لیگ نون کی اصل خبر پہنچاتا ہو اور آپ تک انفارمیشن پہنچاتا ہو، نہ کہ اس طرح کی فیک نیوز پھیلاتا ہو۔ دیکھیں، جو 20 رکن اسمبلی یہ کہہ رہے ہیں، میں دعوے کے ساتھ کہتا ہوں کہ مسلم لیگ نون کے تو پاکستان تحریک انصاف میں شامل ہو سکتے ہیں اور شامل ہو بھی رہے ہیں۔ تحریک انصاف کا کوئی بھی شخص ادھر سے ادھر جاتا ہوا نظر نہیں آ رہا، اور ہاں البتہ تحریک انصاف والے اور جو وزیر ہیں، مشیر ہیں، ہر بندہ یہ کہہ رہا ہے کہ نواز شریف صاحب واپس آئیں اور یہاں جیل میں آ کر اپنی زندگی گزاریں، تاکہ آپ کو پتہ چلے کہ واقعی پاکستان میں انصاف ہو رہا ہے۔ خیر، ابھی تک لیتے ہیں، نیکسٹ ویڈیو تک دے اجازت۔ اللہ حافظ۔ پاکستان زندہ باد، پاکستان فوج۔